ओके, सेम चैप्टर कंटिन्यू आहे। चैप्टर नंबर 3 जंहिंजो नालो आहे अणपुर। ठीकु आहे, उन जी मश्क नंबर 3.3 जेका असां कयूं था पिया, इन जो थर्ड नंबर जेको सम आहे उनखे हाणे असां सॉल्व कंदासीं। जीअं असां पहिरियां ॿ सम ही सॉल्व करे आया आहियूं, नंबर 1 ऐं नंबर 2। जेकॾहिं तव्हां नंबर 1 नंबर 2 ॿई ॾिठा हूंदा त तव्हांखे डेफिनेटली ही नंबर 3 वारो बि आसानी सां सम्झ में अची वेंदो। ठीकु आहे, उहो ई सेम रूल जेको मथे मैंशन थियल आहे बॉड मास वारो। हाणे बॉड मास वारे रूल खे ई अप्लाई कंदे असां हिन सम खे बि हल कंदासीं ऐं ईज़ीली इन जो आंसर कढी वठंदासीं। हाणे असां वटि सभ खां पहिरियां हिते तव्हां ॾिसंदो, तव्हांखे पहिरियां मूं ॿुधायो त सम खे सॉल्व करण खां पहिरीं तव्हां सम खे ॾिसंदो त उन में कहिड़ी कहिड़ी शइ मौजूदु आहे। हिते सभ खां पहिरियां असां वटि ब्रैकेट अचे थी ऐं असांजे बॉड मास में बि सभ खां पहिरियां ब्रैकेट ई सॉल्व करण जो चयो थो वञे। ठीकु आहे, हाणे सभ खां पहिरियां हिते असां ब्रैकेट खे छॾाईंदासीं। क्रॉस मल्टीप्लिकेशन ईज़ीली जीअं तव्हां पहिरियां सिखी आहियो, 5 1 ज़ 5, 5 2 ज़ 10। हिते 4 ऐं 3 ॿिन्हिनि ते को बि टेबल कोन्हे जेको ॿिन्हिनि ते लॻे। ठीकु आहे, इन करे 2 4 ज़ 8 ऐं 3 1 ज़ 3। सिंपली वरी सेम असां हेॾां वारो सम खणी रखंदासीं, 9/8। हिते ॾिसो 8 ॿिन्हिनि ते अगरि असां टेबल पढ़ूं, 8 1 ज़ 8, 8 1 ज़ 8। 9 ऐं 3 ते क्रॉस मल्टीप्लिकेशन कहिड़ो टेबल लॻंदो, 3 1 ज़ 3 ऐं 3 3 ज़ 9। यानी हिन हिसाब जो जेको आंसर आहे उहो आहे असां वटि 3। ठीकु आहे, त इन सम खे बि असां सॉल्व कयो आहे बिल्कुलु बॉड मास वारे रूल सां, जंहिंजे नतीजे में असां वटि आंसर आयो आहे 3। त ईज़ीली बॉड मास वारो वंस तव्हां यादि करे छॾींदो इन जो मैथड, त तव्हांखे पहिरियां छा सॉल्व करिणो आहे, उन खां बाद में छा सॉल्व करिणो आहे। त इन जे यादि करण सां तव्हांखे इहा आसानी थींदी त तव्हां सभई जेके बि बॉड मास जे रूल सां क्वेश्चन हल थियनि था उनखे तव्हां ईज़ीली सॉल्व करे वठंदव। ओके, हाणे अचूं था सम नंबर 4 ते। सेम चैप्टर नंबर 3 अणपुर, उन जी एक्सरसाइज़ नंबर 3.3 जंहिंमें असां 4th नंबर क्वेश्चन हाणे सॉल्व कंदासीं। सेम रूल बॉड मास। ठीकु आहे, हाणे सभ खां पहिरियां तव्हां ॾिसंदो हिन में ब्रैकेट आहे। असां पहिरियां ब्रैकेट खे सॉल्व कंदासीं। ब्रैकेट में मल्टीप्लिकेशन जी जेका आहे असां मल्टीप्लिकेशन करणी आहे त असां हिते क्रॉस मल्टीप्लिकेशन कंदासीं। 4 1 ज़ 4, 4 3 ज़ 4 4 ज़ 16। ओके, एंड हिते त तव्हां ॾिसंदो 3 ऐं 5 ते को बि टेबल कोन थो लॻे, इन जे करे असां 4 खे 3 सां मल्टीप्लाई कंदासीं। 3 4 ज़ 12 ऐं 5 1 ज़ 5। ठीकु आहे, हीअ असांजी ब्रैकेट सॉल्व थी वई। हाणे असां ईंदासीं अॻिए वैल्यू ते। असां वटि अॻियां आहे, असां वटि हिते मल्टीप्लाई जी निशानी आहे, उन खां पोइ असां वटि आहे 1 होल 2/3, यानी हिकु सॼो 2 भाङे 3। हीअ असांजो गॾियल अणपुर आहे। इन खे पहिरियां असां ग़ैर वाजिब अणपुर या उबते अणपुर में तब्दील कंदासीं, उन खां पोइ असां हिन जी वैल्यू हिते रखंदासीं। ठीकु आहे, हिते ॾिसो 3 1 ज़ 3, 3 + 2 थींदा 5, 5/3। ठीकु आहे, हाणे असां हिते क्रॉस मल्टीप्लिकेशन कंदासीं। सिंपली 5 1 ज़ 5, 5 1 ज़ 5, 3 1 ज़ 3 एंड 3 4 ज़ 12। 1 हिते अंडरस्टूड आहे, कोन लिखंदासीं। ठीकु आहे, उन खां पोइ हिते असां वटि आहे 1 ऐं 4। 1 ऐं 4 खे पाण में जॾहिं असां मल्टीप्लाई कंदासीं असां वटि आंसर ईंदो 4। तमामु ईज़ी, तमामु आसान जेको आहे सो तरीक़ो आहे। जॾहिं तव्हां बॉड मास वंस तव्हां जॾहिं बॉड मास खे हिन जे रूल खे यादि करे छॾींदो त तव्हांखे जेके बि बॉड मास जे रूल सां क्वेश्चन सॉल्व थींदा उहे तव्हां आसानी सां हल करे वेंदो। आई होप तव्हांखे मुंहिंजो हीउ लेक्चर ज़रूरु सम्झ में आयो हूंदो। ऐं जेकॾहिं तव्हां पोयां हीउ लेक्चर न ॾिठा त इन्हनि खे बि ॾिसजो शुरूआति में त असां कीअं सम्झायो आहे। ठीकु आहे, ऐं इहे तव्हांखे हेल्पफुल थींदा अॻिते बि जेके ॿियूं एक्सरसाइज़ जूं जिते बि बॉड मास जो रूल अप्लाई थींदो। थैंक यू।